के असां पंहिंजे घर में बच्चन जे विच में रहियो आहे सोडल। हिन घर के पंहिंजो ई घर समझी। सालार इहा तव्हांजी भलाई आहे। मां त सम्झो त असांजी हक़ीक़त ॼाणण खां पोइ तव्हां असांखे दर ताईं मोटाए छॾींदो। अदा असांजो जहिड़ो बि हाल आहे तव्हांजे अॻियां हाज़िर आहे। तव्हां जेतिरो वक़्तु चाहियो हिते रही सघो था। इहो त लाज़िम कोन्हे त हू कंहिं पंहिंजे गहरे दोस्त वटि वियो हुजे, पर उन माण्हू वटि बि वञी सघे थो जंहिंसां हुनजी रुगो सखणी दुआ सलाम हुजे। ही जान मूं मथां न पर हिन वतन मथां कुर्बान करणी आहे। ऐं जॾहिं इहो वक़्तु आयो न त मां बि इहा कुर्बानी ॾियण में देरि कोन कंदुसि। पर फ़िलहाल अञा उहो वक़्तु न आहे। हाणे असांखे पहिरियां ई कमज़ोर कयो पियो वञे। ओताक सॼी खाली लॻी पई आहे, नज़र त केरु बि कोन थो अचे। अरे इन भागा तोखे मूं पहिरियां बि चयो न त रेस हिन महिल आराम में आहे ऐं तूं मुंहिंजी हिक बि न पियो ॿुधी ऐं पाॻू आहीं ओताक ते। जेको थी गुज़रियो हाणे हुनखे छा मां ॿीहर दोहरायां। जेको तो मथां थी गुज़रियो आहे उहो तूं ॿुधाईंदीअ त तुंहिंजे दिलि मथां भार हल्को थींदो। सोप सीरियल डोलाप हाणे तमाम एपिसोड्स ॾिसो HD क्वालिटीअ में। विज़िट करियो असांजो YouTube चैनल सिंध TV HD ड्रामा।